जोहार, जय छत्तीसगढ़। मैं दूजी निषाद उर्फ ढोल ढोल। I am Misty and Shekhar CG. Krishna. तो एसके सीजी कॉमेडी चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब करो और बेल आइकन को जरूर प्रेस करना, ताकि हमारे जो न्यू न्यू वीडियो है वो आपको मिलते रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कब के बइठे हे, सन्नाटा आवत हँव कहिके कहे हे, का टाइम हो गे। आ जान दे, मस्त पइसा लूटहूँ ओखर तीर, फिर ऐश करहूँ फुल, जाहूँ शॉपिंग वॉपिंग करे ला। माँ कसम, आज ये फूलमती के बलाए हँव, बलाए बर। का बताए, आज मस्त मिलना हे तन तन, अउ जुलना हे। का करबे, ओखर मया मोला पागल होए ल पड़ जथे। फेर बहुत टाइम होगे फोन लगाए। रह तो, रह तो, अरे मोर फूलमती, माँ कसम आज तो ना मिले जानेच हे, रह तो, रह तो। अभी तक नहीं आए सन्नाटा ह। जाओ का, बहुत टाइम हो गे दाई हो, देखत होही। कतका बेर होगे, थोकन अउ बैठ ना। फूलमती। का सन्नाटा? तैं अगोरत हस? हाँ। अरे मैं तो चल देहूँ कहत रहेंव वो। सही म? नहीं गे हँव, तोर इंतजार करत रहेंव सन्नाटा। नखरा देखा झन टूरी टिन्नी। बहुत करथों सन्नाटा। हाँ, अतका कन करथों। अतका कन, अरे माँ कसम, मजा आगे। अउ सुन, सुन। हाँ। ए माला म काय जपत हस ओ? तोर नाम जपत हँव। मोर नाम ला? तभे जल्दी आए हे, माँ कसम। अइसना प्यार करइया कोई नहीं मिले, माँ कसम। तो मैं तो मिल गेंव। तू मेरी, मैं तेरी। बढ़िया लगिस गाना। सही, अच्छा लगिस। अरे माँ कसम, तो देखथँव ना, हाँ। तो दिन भर ना, हाँ। कुकुर बिलाई सन टुकुर टुकुर देखत रहँव, अइसे लगथे पगली, तो माँ कसम। वही का कहे? कुकुर बिलाई हे? अरे नहीं, वो ओइसने ना, कुकुर बिलाई में से देखत नहीं रहे। हाँ। ओइसने ना दिन भर में तो ओथना का देखत रहँव, अइसे लगथे पगली। सही पगली, अति तोर नाव लेके आ जाथँव वो कुकुर बिलाई बरोबर, माँ कसम तोर चांदी कस चेहरा का तो देख महूँ तो अपन दाई ल झूठ बोल के आए हँव। तैं का झूठ बोले हस ओ? जात हँव गोबर बीने कहिके आए हँव मैं ह। अरे माँ कसम, तो मजा आ गे। सही? हाँ। मोला अब्बड़ चाहत हस। बहुत चाहत। मैं कइसे विश्वास करँव? नहीं विश्वास कर सकत, मैं अब अतका दूरिहा ले झूठ बोल के आए हँव अपन दाई तीर ले। सही? हाँ, मैं कइसे विश्वास करँव? फूलमती, तैं मोला कतका प्यार करथस ओ? मैं ह बहुत प्यार करथँव तोला। बहुत प्यार करथस? ता? ले खा तोर मुँह का। ए ले। अरे माँ कसम, सही म करथे रे। अरे दादा रे, तैं मोला प्यार करथस ना? हाँ। ले मोर खांधा ल छू। आ गाल ल छू। माँ कसम सही करथे लगत हे, परंतु आऊ एक बार तो ट्राई कर लेहूँ। तैं सही अब्बड़ मया करथस? हाँ। पगली तोर मया के कारण तो आथँव वो। सही में। तो एक गार्डन में मिले ला अउ रोज आए करँय। हाँ अउ ये माला जपई के छोड़, अब मैं तोरे से तो हो गए, तैं जानत तो हस। हाँ। अरे दादा रे, तोर ना। हाँ, बता ना। मैं तोला एक ठो बात बोलना चाहत हँव, सन्नाटा। का बात हे, माँ कसम, ओका तो मैं कइसे बोलत हे, समझ नहीं आय, सन्नाटा। मैं तोर, तैं मोर। सुन डरे। तोका जइसे मन, तइसे बात बोल सकत हस, पगली। त ना, सुन ना, हाँ। मैं ह घर म रहिथँव ना, त रोज रोज के आवई ह नइ बनय मोला, है ना? त मैं फोन म गोठियाए करूँ सन्नाटा, मोर तीर एक ठो फोन नहीं, त मोला फोन दे दे। ओ, ओ तारी बटन वाला दिए रहे, तेन दा वो। ओ नोकिया के? हाँ? ओ नोकिया के नहीं, जे पकड़ा गे सन्नाटा, अम्मा ह ना धर के ना, अतना मारिस, अतना मारिस, कुहट कुहट के बहुत मारे रहिस मोला। ए दाई, तभे मन म दाग परे हे वो, हाँ। ए दे। देख ना, ए दाई। ले, दवाई लगाहूँ, हाँ? हाँ। तोर बर दवाई लेके आहूँ। हाँ। अउ सुन, ए दारी ना, हाँ। तोर बर मैं मोटोरोला लेहूँ वो। हाँ, मोला मोबाइल दे देना। बटन वाला ना, बड़े वाला बटन वाला लेहूँ। हाँ। बटन वाला कथों पगली। हाँ, महूँ टच ले देबे ना सन्नाटा, काय मैं मस्त मस्त ना वीडियो बनातेंव सन्नाटा, महूँ सब झन फोटो खिंचवाथे, महूँ तोर तीर सेल्फी लेतेंव। ले हे ले परही त वीडियो कॉल म बात करबो, माँ कसम। लेबेच करबे? हाँ। एक काम कर ना। हाँ। रानी। हाँ। मैं कोन हंव? मोर सन्नाटा। पता हे कोन हस? फूलमती। एक काम कर ना फूलमती। हाँ। माँ कसम ना, तैं मोरे मोबाइल के रख ले वो। अउ तैं हा? मैं आने ले ले हंव। कब लेबे? ले हंव ना पगली। बाबू हे ना, हाँ। अउ अम्मा हा खेत जाही ना, त धान का बेच के ले हंव पगली। ये कौन सा हे? ये हे ना, हाँ। महूं नहीं पढ़े हंव, काय पप्पी मोबाइल हे का वो हे? नहीं, मोला ना, एला अभी रख लेथंव, त ना काली जेवर ना मोर बर आईफोन लेके आबे, जेन ला तैं लेबे ना, तेला मोर बर आईफोन लेके आबे, एला तैं रख लेबे। हाँ, हाँ। एला मैं आज रख लेथंव। देख, मैं बताऊं? हाँ। वो तो एकेच बरोबर तो होगे पगली। ना, मोला आईफोन पता। तैं बाई, ये फोन हो तो गे वो, बाई फोन हो। आईफोन। ये का होथे में बाई? एप्पल के मोबाइल, आईफोन। उसनो होथे? हाँ। मैं बाई फोन कत रहेंव, मैं तो सोचा बाई, अब फोन तो दे डरे, बाई फोन होगे। ना, मोला एप्पल के आईफोन चाहिए, आईफोन। अरे दादा, ये तोर मोर प्यार अब्बड़ दिन के हे परोसिन, तो सुन ना सन्नाटा, ले तैं जा, अउ मैं जात हंव, मोर अम्मा ह गोरत होही सन्नाटा, नहीं तो खोजही बहिरी दे मुठिया ल धर के खोजथे। सुन ना, थोड़ा आ बैठ ले ना। ले ना जा सन्नाटा, महूं जात हंव। ऐसे का? हाँ, गोबर धर के जहां ना। ले जाती बीरा की खुश कर दे वो, कुछ कहीं। ले ना जा सन्नाटा। ले ना, पीते हो गाल को छू दे। ले जा। आ दई, ले जात हंव, काली यही लगन फेर हाँ, काली जो है। ले, ठीक हे, अउ मोबाइल का बने चार्जिंग चढ़ा लेबे। हाँ, हाँ। ले। चल, अब सन्नाटा तो चल दिस, अउ ग्राहक देखला, अब करिया तीर जहाँ जात हंव, अब करिया लूटा जाए। कब ए रहा हे करिया, बनेच टाइम होगे दादा, अभी तक नहीं आए हे। कोन रे कुत्ता? अरे करिया तैं? का होगे करिया? मैं नहीं जानत रहेंव करिया। सही मत रो करिया, मैं तोरे इंतजार करत रहे हंव। मोर एक ठो डांड़ टूट गे वो, डांड़। मोर दांत एक ठो टूट गे वो, फूलमती तैं मोका मारे। मैं नहीं जानत रहेंव करिया। अब एमा मैं कैसे कुकरी खांव बता तो। ना, चल ना, मैं तोला सोन के लगवा दूं करिया। सोन के मोर कुकरी थोड़े खा सकी हंव। ले ना, मैं आने कहीं तुम डर रहा है करिया, मैं तोरे इंतजार करत रहे हंव। मोरे इंतजार करत रहे तो मोके एक झापड़ दे दिया। ले ना करिया, ले। मैं आज तक नहीं खाया। ले करिया, ले। तो ले ना, घाव से गले मिलता, मैं जान दे रहते हैं, नाराज नहीं है। ले। पूरा मिल लो। अच्छा लगिस यार। सुन ना। हाँ। तोर बर एक चीज लेके आया। का लेके आए हे? अतका लंबा वाला। का अतका लंबा वाला? Egg roll. Egg roll? हाँ। कहाँ हे, दे ना। धरे हंव। सही बात घुसे। देख ना, देख ना। पूरा घुसे में तो पाबे हो। पागे? हाँ करिया, हाँ। मोटा हे। हाँ करिया, बड़े मोटा हे। हाँ, हाँ। यही मेर खाबे, कंते खाबे? मैं घर जाके घर ले खाबे ना? हाँ। ले ठीक हे, जाके दे। हाँ, ले, हाँ। है ना? सुन ना, हाँ। तोर बर तो एग रोल लेके आए हंव। हाँ। ठीक हे, महूं कुछु काहीं देबे? का लेबे? हैं? हैं? ते बता ना का देबे वो? का लेबे तो? हैं? का लेबे? मैं ना साइकिल में आए हंव, साइकिल में झोला रखे हंव, कुछु काहीं देबे, झोला में भर के लेगे हंव, मजा आ जाए। मैं कुछु नहीं रखे। नहीं रखे हस? सुन ना, मैं कहत हंव 2 किलो चूरमा अउ आधा किलो वो लेगे रहितेंव अइसे कहिके। अरे, आन दिन ले लेबे ना करिया। अभी दे देना, हैं? अभी ना। दे देना ना। ना, हाँ। हैं? ना। सुन ना, मैं ना एक चीज जानत हंव बात ला। का चीज? काहे जानथस? एक जगह वो अच्छा जगह देखे हंव मैं। एला लंबा लंबा के केकरी बेचात हे। अउ गर्मी सीजन आ गे हे। मैं कहें लेके आहूं तो मैं कहें एक थैली में एग रोल रखे हंव अउ एमा केकरी अउ कहूं भूजा हे तवा एग रोल। है ना? हाँ। तो सुन ना, ऐसे कर, अभी मैं जात हंव। अच्छा, काजी बुला रहे तो भुला गेंव। अरे हाँ, सुन ना करिया, मोला ना पार्लर जाना हे जाने, हाँ। त पैसा दे देना। पैसा देहूँ? हाँ। तैं तो भारी खूबसूरत हस, अउ का पार्लर जाबे हो? ना, मोर ना चेहरा एकदम डाउन हो गे करिया, एकदम भूसड़ी आ गे चेहरा। अच्छा सुन ना, देख तो मैं आज दाढ़ी बनवाए हंव। अरे बने दिखत हस। बने दिखत हस, सुन ना। त महू ले अपन चेहरा ला अच्छा होन दे। सुन ना। हाँ। मैं 10 रुपया खर्चा करे हँव अपन मुँह आँखी में, देख कतका अच्छा दिखत हस। सोच अगर 100 रुपया खर्चा करे हँव तो कतका अच्छा दिख एकदम। अरे, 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 ये हीरा दिखी। ले ना, एक चूम ले तो, ये वो डाली, डाली। नहीं, ऐसे चूम ले ना। हैं? ले ना, ऐसे करके ना, चूम ले लाज ना। लाज लगथे ना? हाँ। तो ले ना, ऐसे कोंटा म लुका के ऐसे, ऐसे नहीं दो, नहीं। चूम ले ना वो। ले, हाँ। हाँ, भारी मजा आइस, ठीक है। हाँ। ए ले पैसा, ब्यूटी पार्लर, मोर ले एकदम खूबसूरत दिखबे के, ठीक है, एला धर, एला। अउ सुन ना, यही हाथ में रोल है, पैंट में घुसेर के ले ले। धरबे, गिरे मत, देखबे। ये दे रखे एक ठिन भर है मोर तीर। हाँ। एक रोल अभी। हाँ। हैं? ठीक है, बाय। Bye. I love you. I love you too. चल, अब करिया अउ सन्नाटा के तो लूट डरे हँव। अब नंबर ल ओखर ब्लैक लिस्ट में डाल देथँव अउ दूसरे ल पटाहूँ अउ दूसरे ल लूटहूँ। चल, कर देथँव दादा, जाओ। माँ कसम, आजो बला ही इंतजार करने फूलमती के, तो फिर थोड़ा का चश्मा का तो लगा लें। बहुत टाइम हो गया इंतजार करत, का करे जाए। आते हैं खैर। कोई डहर ले नहीं दिखत हे। वाह रे मोर प्यार, मैं तोर प्यार में भुला गए हँव पगली। आह, आ, ते कतका बेर आबे मोर रानी। आ, कसम, अब तो आ जाओ। कतका बेर आबे मोर रानी। सन्नाटा? कैसे बैठे हस रे? तैं कैसे किया? अरे यार, पैसा वैसा मोर तीर नहीं है। पैसा पूरा गए चलिस इंती। धान बेचे रहे हँव 17,000 के, एक झन टूरी के दे पारे हँव। ए साले, टूरी चक्कर में आए हे करिया। अउ सुन ना, तहू बात हे यार, ले ना, वो टूरी मोर नंबर न उठात नहीं, ब्लॉक कर दी हवे, ते लगा के देख ना, कहूँ लगे तो तोर मोबाइल ले। अबे ते अभीचे ही, अभीचे तो कहना रहिस रे, महूँ बलाए हँव कोनो का। नहीं तो ले ना, ते आही तो मैं चल देहूँ यार। देख, मोला नहीं पटाए कथे, नहीं पटाए कथे। सन्नाटा पटा लेहिस ना, उसना टूरी माँ कसम बवाल दिखथे। सुन ना, मोर वाला एकदम बवाल दिखथे यार, मैं भारी होगा ना, थोर थोर करिया दिखत रहिसे, तो अपने पैसा में ओकर ना ब्यूटी पार्लर लेके गोरिया दिए हँव, अउ देख ना मैं करिया हो गया हूँ एकदम, चुंदी तको ले मोर झर गे यार। उदय। का करँव? ओही का तैं लगाए रहिते जी। वही तो, 10 रुपया के जब मैं दाढ़ी बनाथँव ना, तो एकदम चकचक ले दिखथँव। सोच, अगर मैं हा ब्यूटी पार्लर जाके 200 रुपया खर्चा करँव अपन मुँह आँखी में। फिट गोरिया दिखते, माँ कसम। सुन ना, लेकिन वो टूरी के नाम फूलमती रहिस यार, वो बहुत धोखा दे दिस भाई। कहाँ, कति के फूलमती हे? फूलमती ना, मोर सेटिंग के ना हे बे। हैं? मोर सेटिंग के ना हे। तोरो सेटिंग के? तो अरे, कले चल मोबाइल दी हे। चिटी मिटी कर दो बा। चिटी मिटी। लेकिन सुन ना, तोरो के नाम फूलमती, मोरो के नाम फूलमती। हाँ, काले मोबाइल दिए हँव ना नवा। वो गड़बड़ लगत हे। चल लगा तो, तैं मोबाइल दिए नवा, तपन में लगा। आते होही, ओही कति ले, लगा। माँ कसम, बवाल। मोर नंबर के तो ब्लॉक कर दी हे, लगा तैं। जा रे बेवफा, मोला झिन सुरता आबे। जा रे। होल्ड पर रखा है, कृपया लाइन पर बने रहें। The person you are speaking with व्यस्त टोन में डाल दी, मतलब ब्लॉक कर दी है। Please stay on the line. माँ कसम, ऐसे नहीं हो सके भाई, ये कैसे हो है? अरे भैया, मैं धान के बेच के दिए हूँ, वो डोकरी दाई इतना गारी देती, पैसा के लेके आने तोर गोड़ के टोरी हूँ। मैं कहा पैसा लेके आत हूँ, वो गोड़ के के ठीक है, हम आग ला दे हूँ। भाई, मोला हार्ट फेल हो जाए, ऐसे लगत है। इसने टूरी के चक्कर बेकार। मोबाइल के खरीदे दिए हैं भाई, वो का कथे जानथस? हाँ। हाई, होने लाबे कथे, आई। तेरे वाला किडनी बेचा देतिस निपोर। अब माँ कसम, आईफोन ले हूँ कहिके ना। हाँ। चार कट्टी धान का बेचे हँव। हाँ, चार कट्टी। तब वो नहीं आए कहि दिस भाई। ऐसे करी। और चक्कर बेकार है। चल, अब का करे जाए? घर चली। लूटा गेन भाई। अब इसना चक्कर बेकार। अबे टूरी चक्कर में नहीं है। अब मैं तो धान के बेच दिहूँ, घर कैसे जाहूँ? तैं समझाए जाबे घर। सुन ना, मैं घर में जाके चेताहूँ, मैं तोर घर जाहूँ, तैं मोर घर आबे, बात सेटलमेंट कर देबो। चल, चल, आधा आधा पौवा मार के। चल, चल भाई, मोला तो पैसा नहीं है। घर 50 रुपये धरे हँव, धान बेचे हँव, तेमा।